देख ले साला कोढ़िया लात ताने सुते हवय। अब मैं इहाँ डोकरा होके कमात धमात हंव, एती मोर कनिहा कुबरा धर दिस। अरे उठ न रे सारा, तोर सतौरी ल धरंव। जा ओती गोबर कचरा ला फेंक डार, झउहा म जोड़ डरे हंव। अरे उठ न रे सारा, मोर कनिहा कुबरा टूट गे, बूता काम कर करके। इहाँ जा ना गोबर कचरा ला फेंक डार कथंव त चिटपोट नइ करत हस, फेर मारहूं साले लात म। का होगे गा बब्बा, तोर रात दिन के पोरोर पोरोर के मारे ना मोर नींद घला ह पूरा नइ होवय गा। अउ कतेक सुतबे रे साले, 9 ह बज गे। अउ साला नींद पूरा नइ होय कथस, अउ कतेक सुतबे? जपर्रा साले, जा एती गोबर कचरा ला फेंक देबे, झउहा म जोड़ डरे हवं। मैं नइ फेंकंव गा, मार गोबर बस्साथे ते ह, गोबर कचरा ला फेंक दे कथस इहाँ। जा दउड़ तहीं ह फेंक डार। सारा किसान घर के लइका होके गोबर ह बस्साथे कथस बे, जा दउड़ फेंक गोबर ला। सही म तो बस्साथे गो, मानबे नइ करत तैं ह। हाँ, सारा नहीं तो गोबर ह बस्साथे करत हस, अउ दूध ला कइसे गिलास गिलास पीथस बे, ओतका टाइम नइ पियंव गा बाबू, अइसे नइ पीथे। ले गा बबा भइगे, गारी गुत्ता झन दे, जात हंव फेंक देथंव गोबर ला। कै तसला हवय गा? कैनो तसला रहे रे साले, जा तैं फेंक कहत हंव ना। गा, निपोर तोर तो गारी देवाई हे खाली। त कइसे नइ देहूं रे साले, इहाँ लात ताने 9 के बजत ले सुते हवस, अब एती मैं डोकरा आदमी कमा कमा के हमर कनिहा कुबरा टूट गे, अउ तोर दाई बाबू मन इहाँ एती बूता चल दे हवय बिहन्ने ले। मार ठेका ले हन थरहा लगाए बर अइसे कहिके। भइगे बबा, मोर ददा के ददा, जात हंव, मैं फेंक दे हंव झउहा म गोबर ला लेके, अब मत बिड़बिड़ बिड़बिड़ कर। बिना गारी दे साला कुछु काम ला करबेच नइ करे, निच्चट गरियार बइला असन। कोसके लग जथे साले ला, देला कर दे बाबू, दोला कर दे कहिके। अरे बेटा बिलवा, आज तैं गोबर कचरा करत हस रे। अब कइसे करबे कका, अपन घर के काम बूता ल तो करेच ला लगथे गा। ये बात ला तो बिल्कुल सही कहेस रे भतीज कि अपन घर के काम बूता ला करेच ला पड़थे। फेर तोर दाई अउ बड़का दाई कहाँ गए हे रे? मार तैं ह एक झउहा गोबर ला धर के लसरंग लसरंग रेंगत हस रे बाबू। अब कइसे करबे कका, दाई अउ बड़का दाई थरहा लगाए गए हे गा, अउ पापा भैंसा धोए गए हे तरिया, अउ हमर घर के डोकरा के कनिहा पिरात हे कथे, जा फेंक के आ जा रे बाबू कहिसे त फेंके जात हंव कका। मैं कहत रहेंव रे बेटा, आसो बिहाव कर ले, गोबर कचरा फेंकइया हो जही रे। कहाँ तैं ह मार मुड़ म बोहे बोहे लसरंग लसरंग रेंगथस घुरवा तक, तेकर ले ना शादी बर बिहाव कर लेबे, त घर म आही डौकी, ते बढ़िया गोबर कचरा ला फेंकही यार। अइसने मोर दिमाग खराब होथे कका। काबर बे साले, नहीं तो बने तोरे बर कहत हवं, त उल्टा मोला गुस्सा आ जही कका, अइसे कहिथस। साला नहीं तो डौकी आही त बने गोबर कचरा लेके फेंकही, अउ तैं घर म बढ़िया बइठे रहिबे आराम करत, गली में गली ले गली किंदरबे, गुलछर्रा उड़ाबे, अउ डौकी आ रही ते बढ़िया काम बूता करही। त साला दिमाग खराब होथे, अइसने म करत हवस। अगा कका, तैं झन गुस्सा ना गा, तोर बर नो हे। साला बात ल पलटत हवस अब, तोर बर नो हे कका, आने बर हे कहत हस, अउ कोन हे रे जगह? ए हाँ, तोला नइ कहत हंव कका, तोर भाई ला कहत हंव गा। ले देख ले साले के चाल ला, अब तोर भाई ला कहत हंव करत हे। का होगे रे मोर भाई ला, बता तो, ओकर बर काबर तोर दिमाग खराब होथे? अगा, 2 साल होगे तोर भाई ला कहत, मोर बिहाव कर दे बाबू, मोर बिहाव कर दे कहिके, साला कान पूछी नइ डोलाते। काबर रे, काबर? अगा, तोर भाई ह मोला कथे, काम के ना बूता के, अउ साला डौकी नानहूं तेला तैं पोस डारबे रे, अइसे कहिके मोर बिहाव नइ कराते कका। ठीक तो कथे का बे, साला काम करना ना बूता करना, अउ डौकी ला कइसे पोसबे रे? कुछु काम बूता करते बाबू त पोस डारते, त बिहाव कर देतिस मोर भाई ह तोर। भई कका, तुमन मोर बिहाव नइ कर सका गा, कभू नइ कर सका। साला मैं काम बूता करहां, पैसा कौड़ी होही त मैं खुदेच नइ कर डरिहां। साले लेदरा, कुछ काम बूता करना नहीं होता है, काम बूता कर डरहूं त मैं खुदे कर डरहूं कथस रे। चल भागे सोले। जात तो हंव गा, तहीं गोठियाए बर रोके रहे त रुके हंव मैं, एती मोर चेथी चेथी पिरा गे। साला एक झउहा कचरा ला बोहे बोहे खड़े रबे, त नइ चेथी पिराही बे, जा दउड़, फेंक के आ ले ले। इंकर साला मन के दुनों भाई के ना इंकर दिमाग चेथी म हवय, एक कन माने गोठियाथे, एक कन माने गोठियाथे। साले मन ला काम करना न बूता करना, अउ बर बिहाव करबो कथे। चलो ददा, महूं ह खेत खार कती मुही पार ला बांध दूहूं, पानी कांजी गिरत नइ हे, अब फेर सब पानी निकल जही, त घर म डौकी गारी दिही, तेकर ले जांव मुही पार ला बांध के आ जाहूं। अरे ददा, जौहर होगे रे, हमर घुरवा म पुटुच पुटु छबाय हे। तेकर दाई ले हमर घर के डोकरा हे ना, खेत खार म पुटु खोजे ल जाथे, साले डोकरा ह। अब एती देखत नइ हे, घर के घुरवा म पूरा पुटु छबाय हे तेहा। हमर घर के डोकरा ह देखही ना, त भकभका जही, पुटुच पुटु ददा रे। चल रे भैया, सबला हेर के लेगव। खात ले खाबो साले ला, अब बांचही तेला ना, मौसी घर पहुंचा दूहूं। उहू मन खा लिही एको दू साग। आज तो पुटू साग म चांट चांट के खाहूं साले ला, थारी घला ल नइ बचांव। चल रे ददा, जल्दी जल्दी रंधवा के खाहूं पुटू साग ला। डोकरा बबा रांधही मस्त चट ले। ए सारा टूरा अभी ले गोबर फेंक के नइ आए। पेंशन निकलवाए जातेंव कहत रहेंव त साला टूरा अभी ले गोबर फेंक के नी आए। का जानी ददा काय करत होती बा तेन ला। सारे ला पेंशन ले के उमर म टेंशन ले ल होथे मोला। कस रे सारा, तोर सतौरी ल धरंव, एतेक जुहर ले काय करत रहेच रे? सारा तोला घुरुवा ह नी मिलत रहिस का रे? तोर तो रात दिन के खाली गारी, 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 कलर, कलर कराए बिगर ना तोला चैन नी आवय गा। देखत नी हस एती, एक झन ह पुटू हेरे हवं। ये बेटा पुटू हेरे हस रे, लान रे लान, देखा, देखा, कसला पुटू हे। ये ले बाबा, बढ़िया चाट ले रांधबे, चाट चाट के खाहूं पुटू साग म आज। देखे बाबा, तैं मार खेत खार म खोजत रहिथस एती लेती, मैं साले घुरुवा ल निकाल के ले आएंव। बहरे साले लेड़वा, गोबर्रा पुटू लाए हस, पुटू लाए हंव बबा करत हस। फेंक सारा लेके ला ओती बा। साले नहीं तो गोबर्रा पुटू लेके आए हंव, पुटू लाए हंव बबा करत हस। चुप डोकरा, मैं कुछु भी लाथंव लेथंव ते तोर मनेच नी आवय। अब ये गोबर्रा पुटू एला नी खाए कहत हस, जात हंव मैं एला बेचहूं। जान सारे, गोबर्रा पुटू लेके बेचबे त मार तो खाबे नगद कुटकुट ले। अबे सारा टूरा ह तो गोबर्रा पुटू लाए हे यार, अब कइसे करबे? मैं कमेंट म नाम लेत हंव ना, तेन मन पहा ना सुघर पुटू त मोला लान के देहा हई। मोहित कुमार यादव, ग्राम गुमका से, कालीचरण यादव, राजा तालाब, रायपुर से, हुकुमचंद सिंगरौल, नैतिक कुमार सिंगरौल, अर्जुन कुमार सिंगरौल, नेहा सिंगरौल, नंदनी सिंगरौल, ग्राम गिरधौना, बिलासपुर, छत्तीसगढ़ से, भाई दुर्गेश दुबे, राजनांदगांव, छत्तीसगढ़ से, एस के यादव जी। अउ अब भाई बहिनी हो, जेकर नाम छूट गे हे, तेमन नाराज झिन हो, अगले वीडियो म ओकर नाम ल लेबो, है ना। अउ अइसने कमेंट करते रहिहा, मया दुलार बनाए रहिहा।